इतना जगह लड़की देखो केहू लड़की ना के पसंद करत हमार कहत ना कि देखी हम लड़की तो निमन निमन के बियाह करा घली एक से एक जगह केहू ना पूछत होई खाली खड़े मछरी के हमरा के रास्ता में डाल के खिया दही ना देखी आपके लड़की के बियाह एकदम पक्का पक्का आ काहे ना हम अगुआ के खड़े मछली खिया देब हमार लड़की के बियाह हो जाई तो अब हम का चाहतनी माई बाबू इहे चाहेला ना कि हमार बचिया निमन घर में चल जाए आ कहत अगुआ की जैसन घर चाहत न वैसन घर में हम बियाह करा देब खाली खाली हमरा के मछली खड़े लिया के खिया दही आ यही से त खड़े मछली लियल बानी आ खड़े मछली बनैले बानी आ अगुआ के खिया के आ अपन लड़की के शादी सेट कर दही हमार बासी अपना घर चल जाई हां त हइसन त मछली चाहे बकरा अगुआ के हम फिर से खिया देब बस हमार लड़की के बियाह होखे त बियाह जा भइल पूरा गांव में कह देब ना कि हां त अगुआ मिलल रहे कि मछली खा के हमार लड़की के बियाह करवा देलस जल्दी खिया ओए तना बियाह करा घलनी बकरी बड़ा मानजान करत न सो इतना तमान हाथ हुई ये महाराज आप खाती खोर है जान ले 2 किलो के है ना खोर है ना कह देनी हां मेहरा लेके बना दे हम जानते नहीं आपके आप ले खयगुआ कहीं ना मिली हन जे कर घरे खैनी अरे जाना के जिभिया काट के कुल बदला दुश्मनी करे में कर देना जिभिया वो कर हम बियाह करा देनी खाली करेला ये एकदम जान ले कि बियाह ठीक करा देब ना तो 16 किलो के सोचले बनी काटा रुक खाना लिया का हां लिया ऐसा नौजवान लगाना के हम बियाह करा देनी आय देखो ये बचवा जैसे जैसे तू कहला वैसे वैसे हम बना देले बने बस हमरा बाची के बियाह ठीक हो जाए चाहिए ऐसन बकरा हम खड़े बना के खिया देब जान ल देख भौजी लड़की के तो बियाह छोड़ दो हम तोहार बियाह करा दे अरे ना हमारी उम्र बा बियाह करके हमारे बाची के नीमन लड़का देख के बढ़िया घर दुआर करा देमी बचवा लड़का देखबू तो झाई आवे लगी ना अरे इतना घूर यार हमार खातिर तू भगवान बड़े बबुआ घर दुआर हां अरे चलबू तो छटक के गिर जइबू टाइल्स बैठाल बका हां हो खाला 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 ओकरा घरवा के ऊपर आ सलाद काट के लिए आई अच्छा ले ले आओ तनी सलाद तनी रहेला ना त तनी नीक लागे त खीरा उरा बा ना हां करे बताओ बियाह ना होई हमारा रहते ऐसन त बतिए नइखे हां ओए नहीं पोरे हमरो मन करत रे ओनी के देखा देखी खाए के माई बना देलस जानते जानत में सैया नारी लागो भैया में गोरैया छोरी ए बच्चिया कहलो कि रे दे रे ए बच्चिया करे हमारा खातिर ह करे उ हमारा खातिर ह हम का खाई हो मुरी हो ए बच्चिया तोहरा खातिर घरे होई अब का छेड़छाड़ मत करा अभी जानत नहीं खू जे तने बियाह करा के हम पुण्य कमाइला न त छपटा त मरतो रही हमार घर होता भोसरी कहीं की तोहरे बियाहवा करावे के बा हम कहने मैं बियाह हो के बन नहीं हो मैं लड़का रखल बन 4 गो स्कूल में थे का बर पर चुमा देल बनी हो 4 गो क बहन बाड़ू जा ई त 2 गो 4 गो हो गइल हाई 4 गो यार हो गइल हाई 2 गो एगो माई बाबू एगो है हम अकेला हाई हम है अरे यार वाली होका चाहे सियार वाली होका हमसे का बताओ तब लकड़ी दल ले बिया देखो भोसर कहीं की हमार पसंद अरे एकदम राछा छे होका भोसरी हम कुछ कहीं रे ना धो के ले दे बेजे के जानतो ने बाकी मैं घर हो ए बच्चिया तोहरे घरे बनल बोल बोल भोसरी वाला माने का ए छिहत्तर तार माई के दामाद खोल देब हम दिन दारे लइका पटाली बिनी उतना दिन से तो कुर्ता पैंट वाला मछली देले भी हमरा के खाई देखे मत ला चुआव तो नइखी बोलत त का समझले बाड़ू का समझले बाड़ू आय अगुआ है हम वाह बता कुछ तो खा दर्द हमार हम हाथ नइखे उठावल चाहत एरा रो सुबह 4 किलो दूध 5 किलो तेरका नकिया तेरका वाला खाई ना हम गोइजर खेखड़ा तब का खालू लहिरा लहिरा रहिला
5 किलो फेमस सुबह लागता तू खात हो खबू उहे कुल खैला के मारे तो दिमाग डिस्टर्ब हो गइल। कांता बड़ी बारी का हो अरे मार धुधुन फुट जब बे का बाबू कहाँ रे कहाँ बुलाता है चिन्ह तमाई भगार मिसमात बना दूंगा आज तक ले हमारा के केहू छुअले नहीं ए के मारो लीला बेली लील बट ठुस इधर खाना खिया जा इधर नमादम पनिया से छिनार कहेंगे ये आई तारा गाना घर के गोल गोल हाथ में चल तू खबे रे गोइलू करहिया में जरा तड़ू का जरा तड़ू केले दर गइल बाड़ू केले धइला होता नहीं खे का भाई बगो इतना लहकल काहे बड़ा ई सोतिए देखा करे वो अभी भोसड़ी वाला खो चल अरे हरामजादी तो रगुआ है सब का हे करे बियाह करावे के बा अरे आवा ले फूका तड़ू आय जरल बा का आय पाता जी बचपन ओ जब नहीं ओए खे माई हम हाथ जोड़तनी ठीक ना आज के बाद हां मछली खाक जाक बा करवैले काहे करबे रे राजी हम अपना खाती धइले रही तू रानी हम क्या कर दे लेकिन ये अगुआ के गाड़ी मत दे हम तारा लड़की के बियाह ना करे तू काहे ना खबे बिया काहे ना रे राजी अरे पागल सन के बियाह कराई कि 10 गो ताना में ना रोज सुनब ए बचवा हम पानी ना तानी आवा हेनिया आवा मार कुदा के अगर तुहार लड़की ना रहित ना तो समझ ल के बेच देती खड़े बेच देती सुखा जाती बाबा खियावला पियावला बिना सुखवा देता सही की ओए हो अरे अगुआ मत दे खाती ना ओए हो बाबू क्या समझ अरे ना चारिया मथाई को खरानी जिनके बेजा बस कैसे हमारा मथरे दे दले रे हम पोसल नहीं अपना खाते कि ना गोली पानी खिया के करा के रोज आधा किलो पोटा छिड़कत रही रोज सर्दी करावत रही एकरा खाती सर्दी करात लो लिखेल में खरीद के ता अरे विपत्ति है मछली पे कहले रहला अगुआ के तोर बियाह करत टिका दीबी भत्ता हम खर्चा बियाह दीबी को लेल बानी के करा से अपना से अपन से के बियाह करला जिंदगी भर में रणुए रह जीव कदन रणुए ठीक बा तोर माई लरुआ तू लरुआ छिना तोर बाप लरुआ लेना वाह रे बार छरम जदिया खो मछली जब मछली खा के जिंदगी हम ना गाइब काहे मार के भगाई लिया अगुआ के हम ना मारे हैं रे भावल ना होइले को पकड़ के क्या दिन को सब बियाह हो जा छिना दाबो जो वो देखो तो बे हमरा के दबो हम हमार मछली हो आई वो खन दे बाबा ले लो श्री राम जानू की बैठे हैं मेरे सीने में खाएगा ओ चलो पहले गंगा जल में पानी ए रुक पाए छोड़ तोरा के भूत धइले बा बोल का कर बली कुकुर काटे रे कर बे हाय बताओ कितना मेहनत से हुआ ना उतरे गांव में हमनी के ओकरा के कह के हम अपना घरे बोलैनी मछरी बोलैनी रोहू मंगवाइनी 16 किलो बनवाइनी तू बोलत काहे नहीं खा कबे का मामा खाली मुंह काहे चलत तार भोसरी के बियाह ना तार आ? बियाह ना होई आ? अरे तो बियाह ना होई रे तोर माई के बियाह हो जो तोर माई के रे रारी चिंतली के हई तू जान का तहरा के कोई मन त कर त घरा में ले जाके खत्म कर दे अरे पनिया में कुते में डाल दे ए जे भिन जीबो ए जे होली खेल दे मां बे तू रंग के 2 मिनट लागी ना जाए हम ना जाए बोल ना जाए का रारी हनी के दोले भाई जान कोई नहीं खटाले तू सोना कर बालू ले चल को उसने घर में भोट दे न सोए दे ना गायब जा ताती मोर तहरा खातिर बनबा कइल ह 1 रुपया नहीं खे कर्जा लेके मछर ले रहनी ह जा जूत कदल बार कुछ कर देले बलू भगा घलू अगुआ के रह वही तरी तोर माई के अगुआ खोजब रे तोर माई के अगुआ खोजब रुक आबे राती लेके आवते ओकर आगे बताओ कितना बढ़िया से मिल रहा लूल लंग यान हर कैसनो के बियाह करा देले बा हम सोचे नहीं कि खिया पिया दे लिया रहनी एगो बड़ को मल ले धलस जो इतर हम कह रे